दिहाड़ी पै जाया करदे माँ गेले। सुणोगे जी आप? बिल्कुल। आप नू मत सोचो, यो चालै है, आपे आप बात करां हमी छह बाहण भाई। फिर आज मन्नै भी रुआओगी? रुआंदी कोनी जी, हकीकत बताऊंगी। मैं नू नी कहंदी लुगाई गलत कोनी, लुगाई भी बहुत बहुत गलत हो रही है, ठीक है। जो बात लिव इन रिलेशन आली थी, या बात मैं बताण लाग रही हूँ, या रियलिटी है। मेरे धोरै आ जाइयो, किसे नै नू लागै तो या खामखा बोलण री, बेबे तै फेस टू फेस मिलवा दूंगी, कांद भी रोऊंगी। मेरा तो लोगां नै नू हो जाए कि भाई औलाद कोनी, या धक्के खांदी हांडै है। म्हामनै गात भी बचाणा होया करदा, अर या रियलिटी है। लोग म्हारे सारे ढाळ के देखणी होया करते, माँ बेटियां कानी, अर म्हामे सही होके भी गलत होया करती। यो रोड पर नजर आवै जी, देखो सारी मनीषा नी होंदी है, सारी निशु देसवाल नी होंदी है, या बात आप भी देखो हो। लेकिन मैं जो भी बात बोली थी बेटी खातर, मन्नै आज भी दुख है भी उस बेटी के साथ इतनी दरिंदगी होई और उसको न्याय नहीं मिल्या, मतलब। लेकिन गलत अगर होण की बात आवै ना, तो वो के बेरा लड़कियां के साथ भी गलत होवै जी। बिल्कुल। तो मन्नै कोई दूसरा दुखी दिखे है और उसमें मन्नै नू लागे कि भाई हाँ, यो इसके गेला गलत हो रहा है, तो मन्नै नू लागण लाग जा जिस तरह यो मेरे घर परिवार का किसी इंसान गेला होण लाग रहा है। जीकर हरियाणा पर आप सभी का स्वागत है भाई। आज फ्रेम में है दर्शना। दर्शना अपने सोशल मीडिया पे बड़ी भावुक और एक दर्द भरी आवाज तै रोंदी होई देखी होगी। कोई तो खुद खातर रोया करै, लेकिन दूसरा खातर, किसे की बेटी गेल्या गलत होया है या फिर किसे के गेल्या कोई और ऐसी घटना होगी जिसतै मतलब इसका भी मन भरया, इसकी आंखां में भी आंसू आ गए, लेकिन कहीं ना कहीं आपका भी आंखां में आंसू ल्याण का इसने काम करया था। वो एक या बेटी है, इसका भी एक अपना अलग दुख है, उसका आज कोई जिक्र नहीं करांगे, क्योंकि पहली बार चैनल पे आई थी। मनीषा हत्याकांड जो मामला था, वो फिलहाल सीबीआई की जांच में है। तो आज दर्शना जी हमारे साथ, तो राम राम जी। सारे बड्डे छोटे नै मेरी हाथ जोड़ के राम राम जी। जी, तो इतना दर्द, दूसरा के प्रति दुख क्यों आ जाए? देखो जी, कोई यो नू तो है कोनी किमे आर्टिफिशियल सौदा है कि भाई आपां रोण लाग जावांगे, खरीदी हुई चीज है। बिल्कुल। मन्नै शुरू तै लेके आज मैं जब 37 साल की हो रही हूँ ना, मन्नै जो जिया है, तो मन्नै कोई दूसरा दुखी दिखे है और उसमें मन्नै नू लागे कि भाई हाँ, यो इसके गेला गलत हो रहा है, तो मन्नै नू लागण लाग जा जिस तरह यो मेरे घर परिवार का किसी इंसान गेला होण लाग रहा है। तो मैं अपने पे लेके चालूं सारी चीजां नै कि भाई हाँ, अक यो भी मेरे घर परिवार का है, कोई इसके मेरे घर में हो रहा होंदा तो मेरे गेले के बीतर है और अगले पे के बीतण लाग रही है। लेकिन सोशल मीडिया पे आपका लोग आपने देख कर नू कहा कि इस बेटी का भी, इस बाहण का भी एक अपना दुख है, लेकिन मैं आज उस दुख का जिक्र नहीं करूंगा। आज आपने के शुरुआत करी है जीवन में? आज मैं आप सब तै भाई, शुरुआत तो के बोलूं भाई, मेरी तो जिंदगी का कोई शुरुआत नहीं, देखो तो कोई अंत कोनी। हूँ तो आज का टाइम पे आपां जिंदगी की नू लावां नै, अक भाई किते तै भी शुरुआत हो सकै, किते तै भी अंत हो सकै। लेकिन जब मेरी जिंदगी की बात आवै, भाई मैं रोंदी भी देख ली तामनै, हंसदी भी देख ली मैं। हंसदी तो कोनी देखी? देखी हूँ मैं, क्योंकि मैं नकटी हूँ। सारे दुखां नै लांघ के भी मैं कोशिश करूँ हूँ खुश रहण की भी सारी तरीके की। तो मेरा जिंदगी में एक ही मकसद है आगे कि मेरे गेले तो जो भी बीत रही है, बीत रही है, लेकिन कहीं भी किसे बाहण भाई गेले अगर गलत होएगा ना जिंदगी में, तो भी मेरे में आखिरी सांस रहोगी ना, जड़ै ती मैं दूसरे खातर बोलूंगी। और यो है मेरा मकसद है आगे खातर। भी मैं मेरा नसीब तो नहीं बदल पाई, लेकिन अगर मेरे कारण कई और बहन भाइयां नै अगर मोटिवेशन मिले ना, वो ही देण का काम मैं करूंगी, वो ही मैं करण लाग रही हूँ। यो ही मेरा मकसद है, या ही मेरी जिंदगी है। तो आप जैसे मनीषा मामला में गई थी, किसी के कहने पर गई थी, अपनी मर्जी तै? देखो जी, अगर मनीषा जिक्र करोगे ना आप, तो मतलब ऊं तो देखो धरती पर कांड बहुत हो रहे हैं, एक एकली मनीषा नहीं है। लेकिन अगर आप मनीषा की बात करो ना, तो भाई उस बेटी नै जिस टाइम में मैं याद कर लूँ ना, भाई मेरा भीतर पाट पाट आण लाग जाए। मतलब नू मान ले मेरे बस की बात कोनी रहंदी। जिस दिन मैं मनीषा खातर गई थी ना, आप सब नै बताऊं भाई, उसमें सब नै मैं देखी भी हूँ। और मतलब जिस दिन मैं गई थी ना, मेरे भीतर में नू ये चालै था कि इस बेटी खातर मतलब मैं के कर दूं। मतलब मैं ओड़ै गई ना, उस दिन मेरा घरां भाड़ा ती कोनी था, अर मैं एक किस्म तै परिवार तै लुक के गई थी। अर या जमा सच्चाई है, मेरी बड़ी बेबे है ना, उसने मेरे ती घर तै भाड़ा दिया था। एक टेम पे उस पे भी कोन था, और उसने माता की अर्जी बांध के दे राखी थी 1100 रुपया की। उस ते भाड़ा लेके गई थी, मेरे पर रुक्या कोन गया, मेरा भीतर इतना रोया उस बेटी खातर, मतलब मैं आंख मीचूं और मन्ने वा नू दिखे, अक मेरे गेल गलत हो रहा है, मेरी खातर बोलो, बोलो। तो ना तो मैं कोई नेता, ना कोई भाई मंत्री, कुछ नहीं हूँ। भाई लोगां ने मेरी भावना को भाई इतना प्यार दिया भाई, कई कई मिलियन में भाई सब ने वे देखी भी और प्यार सपोर्ट भी दिया। लेकिन मैं जो भी बात बोली थी बेटी खातर, मन्ने आज भी दुख है भई उस बेटी के साथ इतनी दरिंदगी हुई और उसको न्याय नहीं मिला। मतलब अभी तो जांच में चल रहा है। भाई अभी तक देखो जांच चल रही है, देखो ये तो पूरा प्रोसीजर होवे है भाई, मैं भी मानू हूँ इन चीजां ने, लेकिन कहीं ना कहीं म्हारे कानूनां में ढील जरूर है जी, इस बात में कोई शक नहीं है। इतनी भूंडी दरिंदगी होने के बावजूद भी ये मान लो बेटियां के गेले कोई सख्त कानून इब लग नहीं आया है, इस बात में कोई दो राय नहीं है जी। आप भी जाणो, मैं भी जाणू इस चीज ने। लेकिन कई जगह देखां कई बेटियां भी गलत हो जाएं। होवे हैं जी, या बात मैंने वहां भी बोली थी डिगावे भी, और मैंने बोली थी बार बार बेटियां तै, आज भी आप सब आए हो इस चैनल के माध्यम तै भी, हाथ जोड़ के बेटियां तै भी रिक्वेस्ट करूंगी, किते न किते थारी भी कमी है बेटियों। अगर मनीषा खातर जिस टाइम पे पुलिस आळां के पास में गई, पुलिस उसे टाइम पे कार्रवाई कर दे तो मनीषा बच जांदी, क्योंकि फोन ट्रेस करे जावे, बेरा पड़ जाए कित है बेटी। पुलिस वाळां ने के कह्या, अक भाई बेटी भाज गई होगी। आड़े मैं एकला पुलिस आळां ने भी गलत नहीं कहंदी। देखो, मैं मेरे भाव व्यक्त करूं हूँ भाई, मेरे तै स्याणी दुनिया घणी है, मन्ने मेरे भाव बताए हैं। ये बेटी छोटी छोटी गलती करते हैं, आज 4 दिन किसे गेल बात करी, झोला ठाया अर भाज गई ना, वो भी कारण था। ठीक है, पुलिस आळां ने ये बोल्या, तो बेटियां ने भी अपणी गलती सुधारनी चाहिए। अक भाई, ताम भी गलती करो, जदे मनीषा में किते न किते बेटियां की भी कमी थी, एकली नू नहीं है कि भई पुलिस की कमी थी। एक नू कह दे, समाज है जो अपणे बेटियां ने मतलब क्रूरता बरते है या फिर दरिंदे रोडां पर घूमे है, लेकिन उसे कड़ी में एक ड्राइवर छोरी निशु देसवाल है, जो कि ड्राइवर छोरी जो ड्राइविंग का काम करे, वा भी रोड पर नजर आवे। रोड पर नजर आवे जी। देखो, सारी मनीषा नहीं होंदी है, सारी निशु देसवाल नहीं होंदी है, या बात आप भी देखो। ठीक है भाई, निशु देसवाल बेटी अपनी जगह पे है, मनीषा अपनी जगह पे थी, लेकिन गलत अगर होण की बात आवे ना, तो वो के बेरा लड़कियां के साथ भी गलत होवे जी। बिल्कुल। लड़कियां के साथ में के गलत कोनी होंदा, वो के एकली छोरी छोरियां पे है, बुजुर्गां के साथ गलत कोनी होण लग रहा। लेकिन एक म्हारे समाज का दुर्भाग्य है यो, सारे नू सोच ले हैं, मैं क्यों बोलूं, मैं क्यों बोलूं। आपने भी देख्या होगा भाई, साथ देणियां ने मेरा डिगावे जो मनीषा बेटी खातर मैं बोली भी, कई कई मिलियन में उन चीजां ते एक्सेप्ट भी करया। मेरे को मतलब भाई कमेंटां का माध्यम तै भी, बाद में भी बधाई देणियां ने बधाई भी दी कि बेटी तू खूब सुथरी बोली। कुछ इसे भी कहणिये थे, अक या क्यों भौंकण लग रही है, इसकी के लागे थी डिगावे। ये तो यो म्हारे देश का दुर्भाग्य है। अगर हम एकजुट होके चालां, किसी के साथ भी गलत हो रहा हो। पहली बार वहां पे इतनी भीड़ इकट्ठी हुई थी सोशल मीडिया के माध्यम से। देखो, इस बेटी खातर नी सब रोए हैं जी, मैं एकली कोनी रही। मेरा तो लोगां ने नू हो जाए कि भाई औलाद कोनी, या धक्के खांदी हांडे है, तो नू तो तमने दुनिया में भी जगह जगह देखो, मैं कई एक जगह देख ली तमने, अत्ते ज्यादा किते कुछ गलत हो रहा होगा तो कोई तो बोलेगा जी। ये थोड़े नहीं है कि भई सारे मुंह के। एक बात बताओ आप, आज आप भी सोशल मीडिया पे हो, मैं भी हूँ, म्हारा के फर्ज पड़े है सबसे पहले? अच्छी चीजां ने हम ही भाई आगे ल्यावां अर गलत के खिलाफ बोलां। लेकिन लोग अच्छी चीज देखना बहुत कम पसंद करें, ये तो आपने भी पता है, क्योंकि आज के टाइम में उघाड़ ज्यादा देखा जावे है, गंदी चीजां ने लोग प्रमोट करन लग गए, जबकि अच्छी चीजां ने स्किप कर दें या फिर स्क्रॉल कर दें। जी, देखो, गंद कहाँ से आवे है? गंद एक इंसान से नहीं आता। जो देखें, मैं एकले कलाकारां की गलती नहीं बताऊंगी, मैं तो मेरे तो बताऊं हूँ। लोग देखे हैं, आज मैं भी, मेरी या वीडियो पड़ेगी, इस पे के बेरा चार व्यूज आएंगे, आप भी देख लियो, ठीक है, क्योंकि मेरे में ऐसा कि कुछ दिखदा कोनी लोगां ने, लेकिन कुछ ऐसे भी मेरे फैमिली मेंबर हैं, वो मेरे धोरै आवें बगैर सपोर्ट भी करेंगे, वो उनकी सोच है। लेकिन या बात सच्चाई है, कलाकारां की गलती नहीं है, देखणिया की है। वे तो इन चीजां ने देखें, एक थोड़ी खुला उघाड़ बेड़ की वीडियो मिलियन में जाओगी, तो वे तो फिर वे ही चीज गेड़ेंगे। या गलती सारे तो होंदी है जी। फिर मन्ने कई नू कह देंगे, या तो सरकारां के खिलाफ बोल रहा है, या तो आगे इलेक्शन में आओगी ना। मैं तीन चीज बोलूंगी जी आपने। देखो, इस चैनल का माध्यम तै जो भी मन्नै सुणै है ना, ताम भी बताइयो। एक लव मैरिज, ठीक है जी, एक जो यो सोशल मीडिया का गंद, और एक लिव इन रिलेशन। ये दो तीन चीज है ना, ये मेरे भीतर में तकड़ी चीज है इनकी। मैं बोलना चाहूंगी भई, मेरी बात तमने किसी लागे जरूर बताइयो भी। ये लव मैरिज रखनी चाहिए, बंद करनी चाहिए? लव मैरिज पे आ जाओ जी आप। अच्छा। ठीक है, माँ बाप ने बेटी पाली पलोसी बड़ी करी, कोई माँ बाप भूंडी चाहवैगा उस खातर? बिल्कुल नहीं। नहीं चाहवैगा। एक बेबे मेरी नजरां में थी, उसने अपनी बेटी खातर छोटा छोटा सामान जोड़ना चालू करया, बेटी ब्याहूंगी। अर या इतना भूंडा दुर्भाग्य हुआ, बेबे मन्नै रोंदी देखी डांगर की ढाल। जिस टाइम पे उस बेटी का ब्याह आली टाइम I ना, बेटी झोला ठा के फुर होगी। ठीक है, वा तो होगी ठीक सै, लेकिन इसका पाछे का पूरा, कोई तो नू कहणिया अक बेटी खराब थी, कोई नू कहणिया अक माँ बाप गलत थे। लेकिन मैं तो अगर किसे नै कसूरवार मानूं ना, तो मैं तो बात पाओ तो पूरी पाओ और ना आओ तो फिर नजर तै ही छोड़ दो। पहले कदे आप ये चीज सुण्या करदे, छोरी भाजगी और माँ बाप नू केस हो रहा है, अक भाई मन्नै खतरा है माँ बाप तै, सुण्या करदे आप? बिल्कुल। नहीं सुण्या करदे नै, क्योंकि उस टाइम पे म्हारी पंचायतां की चाल्या करदी और उस टाइम पर डर था समाज का, सारी चीजां डर था। आज के करें हैं, दो पुलिसिये गेल्यां दे दे हैं बंदूक आले के, भाई हाँ ले सिक्योरिटी दे दी, किते न किते आई ना बात कानूनां पे। मैं तो मेरे हिसाब तै इन कानूनां नै गलत मानू हूँ। ठीक है भाई, थोड़े माँ बाप भी न हो जाओ, थोड़ी बेटी भी न हो जाओ, ठीक है, कोई बालक थारे पसंद आ गया भाई, तम अपने घर क्यां तै बात कर लो। किते किते माँ बाप भी सख्त हो जे हैं, तो ये छोरी भाई उनती बताना जरूरी कोनी समझदी, तो ये छुप के ये काम करें हैं। जब सरकार ने म्हारे हाथ ए बांध दिए, भई म्हारा हाथ में कुछ छोड़्या ए कोनी बच्चां का फैसला करना, तो माँ बाप भी न्यू ले उस बेटी का ओड़े समझौता करके, ब्याह करके उसनै आगे नू टोर दे, ले बेटी, इब तू तेरा भाग। ठीक है, आड़े भी मैं या बात कहूंगी, इस कानून में कमी है। ठीक है, अगर कोर्ट में जाओ तो बेटी ती ये जरूर कहना चाहिए, अक तेरे माँ बाप नहीं होंगे तो हम तेरा यो पूरा प्रोसीजर नहीं करांगे। दूसरी बात आगी लिव इन रिलेशन की। 2-3 दिन पहले एक बेबे तै मिली हूँ मैं, अर मैं कोई फेक बात कोनी कहा करदी, मैं खुली खडोली बात बोल्या करूँ। या ए मेरे भीतर या ए चीज है जो मन्नै आज दर्शना हरियाणवी बना रही है, ठीक है। और मन्नै इस बात तै कोई वो कोनी कि मेरे बारे में कौन के कह रहे, इन चीजां तै मैं बहुत आगे हूँ। उस बेबे का दो बालक हैं, ठीक है, 40 साल की वा बेबे है, खसम नै घसड़ देनी सी, दूसरी लुगाई ल्याके खड़ी कर दी छाती पे। सोच के देखो उस बेबे गेल्यां के बीती। लेकिन कई जगह ऐसा भी हो जाए कि लुगाई भी तो छोड़ के आदमी नै चली जाए। जावे हैं, मैं नहीं कहंदी। देखो, ये पिछले दिनां मैंने एक दो वीडियो गेरी थी, एक दो भाई ज्यादा परेशान थे। नू भौंकी से की तो मैं चलदी चलदी वीडियो गेरा नहीं करती, मेरी आईडी उठा के देख लो, लेकिन जड़े मन्नै नू लागे कि यो लाचार है। आईडी के नाम तै? मेरी दर्शना हरियाणवी नाम तै है। तीनों प्लेटफॉर्म पर? चार प्लेटफॉर्म पे है जी मेरी। कौन से, बताओ? मौज, फेसबुक, यूट्यूब और इंस्टाग्राम। यूट्यूब का जो मेरा अकाउंट था वो भाई मेरा किसी ने हैक कर लिया है। अच्छा। और बाकी दूसरा चैनल बनाया है। तो कहना मतलब घर बसण तै पहले उजाड़ दिया। घर बसण तै पहले उजाड़ा, वो तो देखो ही उनका काम है जी। किसी नै मेरे तै होगी तकलीफ, मैं नहीं कहंदी, और ना मैं आज कहंदी भी, भगवान उसका बुरा करे, उसने भी किमे सोच के करया होगा, लेकिन मेरी खातर एक रास्ता और खोल के गया है जिसने मेरा हैक करया है। आप जैसे पत्रकार जितने भी सर हैं, भी बहुत बड़े बड़े कलाकार बहन भाई हैं, मेरी सपोर्ट खातर आ रहे हैं। नए सिरे तै मेरा चैनल दोबारा तै बहुत अच्छा चल रहा है। और भाई मन्नै या मेरी बहुत बड़ी कमाई है, दुख और सुख का जोड़ा आया करे, वो मेरी जिंदगी में भी आ रहा, ना मैं हारूं इन चीजां तै। ठीक है, अगर दर्शना हरियाणवी में कुछ है ना, तो वो उसका कुणबा नए चैनल पे भी आ जाएगा, यो मन्नै विश्वास है, या मेरी कमाई है। जो बात लिव इन रिलेशन आली थी, या बात मैं बताण लग रही हूँ, या रियलिटी है। मेरे धोरै आ जाइयो, किसे नै नू लागे तो या खामखा बोलण री, बेबे तै फेस टू फेस मिलवा दूंगी, कांद भी रोऊंगी। छोरी गाभरू हो रही है, छोटी उम्र में ब्याह हो गया, ठीक है, उसने तो उस बेटा बेटी पर उस खसम पे जिंदगी काटी है। ईब बालक गाभरू होण लागे, दूसरी लुगाई ल्याके खड़ी कर दी, नू कह, "तू चल, तू कौन है, मैं तो इसके साथ जीऊंगा।" पहलड़ी नै कहवै। हाँ, पहलड़ी बेबे नै कहवै है। उस बेबे नै के करया, बेचारी नै हाथ जोड़ के नू कह्या, "देख, तू ले आया इसनै, कोई बात कोनी, बालक गाभरू हैं, तड़के इनके रिश्ते कोन बनेंगे, तू एक काम कर ले, मन्नै या झुपड़ी झुपड़ी दे दे, आड़े ना रख इसनै किते।" उस बेबे का दिल देखो, एक लुगाई सब किमें बांट सके है, वा कसम नी बांट सकदी, ठीक है। वा बेबे हाथ जोड़ के नू डांगर की ढाल रोवै, तू नू कर किते कमरा लेके राख ले इसने। लेकिन के पर्चा ले रहा गेला लिव इन रिलेशन का, मैं तो कागज का गेला आ रहा हूँ। आज वा बेबे यो बुटीक का सिलाई का काम करके अपनी बेटी ने किराए पे ले बैठी है। मैं नू नी कहंदी लुगाई गलत कोनी, लुगाई भी बहुत, बहुत गलत हो रही है, ठीक है भाई। वो उनने अच्छा लागा अर वे गलत करी है। तो जुणसी आई उसके ब्याह उड़ै का, वो भी तो गलत करया उसने। गलत कि कौन उजाड़ै है लुगाई ने? लुगाई बहुत उजाड़न लग रही है। अगर लुगाई की सपोर्ट में लुगाई आ जाए, जिस तरह मेरे गैल बहुत बाहण जुड़ रही है, तो उसने कोई उजाड़निया भी कोनी फिर। देखो, एक कहावत होया करे कि लुगाई की लुगाई दुश्मन हो। गर्भ में जब बेटी हो है नी, तो कदे पिता नू नी कहेगा कि बेटी है, चेक करवा लिया। मान ले, पहले हो जा करते हैं काम कि चेक करा लिया, बेटी है, अबॉर्शन करवा लेंगे। लेकिन उसकी दुश्मन कहीं ना कहीं लुगाई या सासू पाया करदी। देखो जी, एक बात बताऊं मैं, सबकी अपनी अपनी सोच है। किते आदमी भी गलत सै, इसी बात कोनी कि लुगाई लुगाई गलत है, लेकिन मन्ने जितनी जिंदगी जी है उसमें मेरे को ना अगर परेशान भी करया है ना तो लुगाइयां ने ज्यादा करया है, और अगर सपोर्ट भी करया है ना तो लुगाइयां ने फिर ज्यादा करया है। दोनों चीज मेरे गैल तो जो फेस हुई है ना, वो भाई लुगाइयां की तरफ तै हुई है। और अपनी अपनी सोच है, किसके गेल के बीत्या है, क्योंकि मैं जिस जगह पे मैं आज खड़ी हूँ ना, मेरे ती आज मेरी सासू, मेरी बाहण, मेरा परिवार अगर सपोर्ट नहीं करे तो मैं के हूँ? जो सोशल मीडिया ते मेरी बहन जुड़ रही है, वे मेरे ती सपोर्ट ना करन तो मैं के हूँ? क्योंकि मेरे लकवा मेरे मार रहा, दो दो मेरे ऑपरेशन हो रहे, सिर में मेरे चोट लग रही, नस ब्लॉक है, मैं किसका सहारा चालूं हूँ? मैं सिर्फ अपने बाहण, अपनी सासू, ननद, अपने परिवार का, सोशल मीडिया पे तो जितनी बहन जुड़ी है, थारे सहारे पे हांड हो रही है, मैं बार बार कहूँ। घर का खर्च, घर का गुजारा किस तरियां हो रहा है? घर का गुजारा जी देखो, पहले अपना बहुत सुथरा चालै था, लेकिन इब नू कह्या करै ना भाई, सारा टेम एक सा कोन चाल्या करदा। भाई मेरा जो घर आला है वो हाउस होल्डर का, शिफ्टिंग का, नूने तै नूने सामान ढोण का काम करै ना। हमने कोई इस चीज तै शर्म, मेहनत करके खा रहे हैं, ठीक है। 700 रुपया मजदूर है और मैं किराए के घर में भी जमा खुश हूँ, लेकिन इब थोड़ी सी कड़की चल रही जी, बहुत ज्यादा। भाई आजकल काम धंधे इसे रह रहे, तो 4 महीने हो गए जी, थोड़ी जमा नू कह्या करै परेशानी चल रही है, लेकिन भरोसा है उस लीले तंबू वाले पे। भाई थोड़ी सी उम्मीद हो गई थी यूट्यूब से भाई मेरा इनकम की, नहीं तो मैं तो यूट्यूब का भरोसे भी कोन बैठी थी भाई। साची बताऊं, कई बहन भाइयां कही हो जे भैया सोशल मीडिया पर तो दाल रोटी खातर बैठी है, नहीं, सिलाई करया करदी। और आज भी मेरे जो कस्टमर हैं, मेरे पास सूट सिमाणी है, ठीक है, आज भी मैं चक्कर काटे हैं, लेकिन मेरे घर आला ने मेरे जिस तरह लकवा मारया और ये ऑपरेशन हुए हैं ट्यूब्स वगैरह के, पैक करके धर दी। जब थोड़ी सी भी मेरे को ये हो रही है कि भाई मैं इब किते न किते, मतलब मैं भी जॉब देखूं भाई, नू तो है कोनी ना मेरा घर आला बीड़ी तक पींदा, ना नू कि भाई हम इस पै तो म्हारा कोई चीनी भेजे उसका सहारा। हाँ भाई, मैं अपना टेम काटण खातर इस पै आई थी, लेकिन आप सब ने, छोटे बड़्यां ने मेरे ती भाई दर्शना हरियाणवी बनाया, तो मेरा एक ही मकसद रहेगा जिंदगी में। एक बार हार गई थी, ठीक है, मैं जमा सुसाइड पे भी उतर आई थी, या बात मैंने खुली बता रखी है। आज अगर मैं बोलूं ना, मेरा बोलण का एक ही कारण है, आपने मेरी आवाज, मेरी आंख्यां में सब कुछ दिखता होगा कि वो रोना धोना जो था, मैंने आप सबके स्यामी जो मेरा रख्या था, वा मेरी आप बीती थी, ठीक है। इब मन्ने इतना हौसला मिल रहा है, मैं आप सब खातर जीऊंगी। जितने भी बालक हो, सारे मेरे बालक हो, ठीक है, जितनी भी बेटी है, जितनी भी बाहण है, सारी मेरी है, सब खातर बढ़ चढ़ के बोलूंगी। लेकिन मैं या चीज ऊपर ल्याणा नहीं चाहूँ था। देखो, आपका ये दुख है और ये दुख सबसे बड़ा दुख है। पैसा तो हर किसी के पास मिल जाएगा, लेकिन एक संतान जो चाहिए वो सबसे बड़ा सुख मान्या जावे है माता पिता के लिए। मान्या जाओ जी। देखो, मन्ने जो जो जी राख्या ने मैं जाणू, मेरा दूसरा नहीं जाण सकता। कै मेरे बाहण भाई जाणे, कै मेरा खसम जाणे, और कै मेरे मरे माँ बाप जाणे। मैं दुनिया में के के सुण्या है मैंने, और आज भी मैं अगर सुणन लाग रही हूँ, ठीक है। इब हफ्ता 10 दिन पहले आप पे सारे इकट्ठे हुए थे, नारनौंद एक प्रोग्राम में इकट्ठे हुए थे ना। बिल्कुल हुए। हुए थे, आपने भी देखा। मैं 1 नवंबर का वो सभ्य प्रोग्राम था, उसमें मेरे को बुलाया गया तो मैं चली गई। मेरे लुगाइयां ने इसे इसे लत्ते पाड़े, ओड़े भी मेरे एक लुगाई मेरे ती नू मान ले नू लीक ला रही मेरे ओड़े। मैं बस स्टैंड पर तो मैं पैदल पैदल चल रही अपने, तो मेरे को रोक लिया, बोला, "तू कित जागी?" मैं यो प्रोग्राम में इसमें बुला रखी हूँ, जाऊँ हूँ। बोला, "तेरे टाबर?" मैं, देखो, वा बेटी ने ले रही थी, भाई भगवान सब ने दे औलाद, मन को मेरे गैल तो जो हो लिया हो लिया, सब ने देवे भगवान। मैं इब झूठी किसकी कह दूं अक भी मेरी औलाद स्कूल में जा रही है, मैं तो नुए कहूंगी वे कोनी। मैं या मेरे पर गलती हो जा, बता दूं आगे, मैं थोड़ी स्याणी होके भी रहूंगी, ठीक है, क्योंकि मैं बहुत रो धो ली समाज आगे। मन्ने शौक कोनी, ठीक है, मैं आगे अपनी जो जिंदगी अपने हिसाब ते जीऊंगी। वो उस औरत ने मेरे रोड पे भी मेरे नु कहा लत्ते पाड़न वाला काम कर दिया। अच्छा। ठीक है, गाम का नाम भी बताऊं तो वा पेटवाड़ गाम की थी। मैं और ज्यादा नहीं बोलूंगी इस बेबे का बारे में, वा वीडियो भी देखेगी। बोले, "तू नू प्रोग्राम में हांडे, इतने किते तेरी दवाई ले ली।" ये सोच है हमारे समाज की। आप सब भी थे, कितना सभ्य प्रोग्राम था 1 नवंबर हरियाणा दिवस का। हम हरियाणवी संस्कृति ने सपोर्ट करें, हमारे ती भी बांझ हूं तो इतना भी हक कोनी रहा कि मैं बस डॉक्टरां के हांडे जाऊं, अक भाई मैं डॉक्टर के बैठी रहूं, मैं और किते दुनियादारी नहीं जीऊं। तो पहला प्रोग्राम था जीवन का। मेरी जिंदगी का इस तरीके का जो था जी, वो पहला सभ्य प्रोग्राम था जो मैंने लाइव देखा। और ओड़े भी मेरा जाण का जो मेन कारण था भी रोनी रमन लाडो, निशु देसवाल, अवनी चौधरी, ममता शर्मा, हरियाणवी संस्कृति की जो कलाकार हैं, इसी सी मोनिका हरियाणवी, इसी सी बेबे, इसा सभ्य प्रोग्राम। और जो करवाणिये थे रणबीर लोहान जी, वो विदेशां में तो ये देख लो जी आप, लाश उठा उठा के ल्यावे हैं। और जो भी जरूरतमंद होवे है, जिस तरह इब बास गांव में जो देखा आपने, उसकी मदद खातर भी रणबीर लोहान जी आगे गए। तो इतने नेक काम करणिये अगर सारे आपां आमंत्रित करें हैं ने, तो ओड़े मैं नू मानूं भाई, मैं अगर सोशल मीडिया पे एक्टिव हूँ, तो उस अच्छे काम में जाना मैं अपना सौभाग्य भी समझूं हूँ। लेकिन इन लोगां की सोच आप देख लो, मैंने जो बताई है कि भी तू आड़े इस प्रोग्राम में हांडे, इतना किसे डॉक्टर का दवाई ले ले। 11 साल में मैंने कसर कोन छोड़ी, ठीक है। और एक बार मैं इसे इसे लोगां ने, कुछ लोगां ने मैं डिप्रेशन में गेर के मरण पर मजबूर करी थी। मैं अगर आज बोलूं ना, क्यों बोलूं वो भी आप ना पूछो, मैं खुद बताऊंगी। जिस टाइम पे मैं शुरू में जोश हरियाणा पे आई, मैं मजबूरी में आई थी, मेरे को बहुत टॉर्चर कर रखा था लोगां ने, जद आई थी मैं, आई। उसके बाद में मेरे धोरै कई बेबियां के मेरे धोरै मैसेज भी आए, फोन भी आए, "बेबे मेरे 20 साल हो गए, बेबे तन्ने तो फूट के कह दिया, हम कह नहीं सकती म्हारे ती, तेरा आदमी तो काम का है, म्हारा आदमी भी काम के कोनी।" अच्छा, आपका दुख की बजाय खुद का दुख गाण लग गए। बेबियां के मेरे धोरै नू आवे कि बेबे तन्ने देख के म्हारे में हिम्मत भरगी, दुख भी बताए उनने, लेकिन उनमें इतनी हिम्मत भरी मेरे ती देख के, अगर तू जी रही है ना इतना कुछ होके, तो हम भी मरां नहीं गे। तो मन्ने उस दिन तै एक ही शिक्षा ली है, अक देख तेरे कारण कितनी, एक बेबे तो कलाली तै है, 22 साल हो गए उसका ब्याह ने, ठीक है, ज्यादा नाम लेके आईडी वगैरह लेके बेबे का नहीं बोलूंगी, लेकिन आज भी मेरी आईडी में है वा कलाली तै। बेबे ने बोली, इतनी हिम्मत मिली है मन्ने जिसकी कोई अंत कोनी। अर मैं आगे जिंदगी में मतलब हारण लागी थी, 22 साल उसका ब्याह ने हो रहे हैं, मेरे ने तो 11 ही हुए हैं। तो उनने अगर मेरे तो मोटिवेशन मिला है तो मेरा तो हक यो ही पड़ा भी, मेरे मरे होए माँ बाप मन्ने या आशीर्वाद दे के मरे हैं, अक बेटी किसे का सहारा बणिए, किसे की मतलब डंग ना काटिए। मैं तो एक के बात कहूंगी हाथ जोड़ के, अगर किसे बाण बेटी में यो दुख दे रख्या ने तो उसका बढ़ाओ ना, घटवा सकते हो तो घटवा दो, नी चिरड़े ना पाड़्या करो, ठीक है। और इस चैनल के माध्यम तै भी कहूँ, ऊँ भी कहूँ भाई सारियां ने, मन्ने ने मेरी अगर किसी भी बहन भाई ने किते भी जरूरत हो ने, इसा हो, चाहे वो लुगाई हो, चाहे आदमी हो, गऊ माता का, कन्या का, कोई भी अगर सामाजिक काम है, एक बार दर्शना हरियाणवी धोरै एक बार मैसेज छोड़ दियो, वा मर सके भाई, अच्छाई तो पीछे नहीं हटेगी। अच्छा काम में जाओगे। बिल्कुल, जमा आगे पाऊंगी, चाहे मन्ने उधार पे भाड़ा ठा के आणा आ जियो, और रियलिटी दिखाऊंगी। नू मन्ने ये चोचले कोनी आवे, अक आज मैं मुंह का लाली पाउडर ला के रखी, किसे पर 1000 रुपये लेके चली गई ना। मन्ने ये फैशन तो मेरे पे पावे कोन गे, लेकिन मन तो पाऊंगी थारे गेले, ठीक है। लेकिन एक बात मैं रोकना चाहूंगा आपने, बेटी बेटियां खातर या लड़ाई लड़ोगे या फिर कहीं लड़कियां के साथ भी शोषण हो जाए? बिल्कुल जी, एकली बेटियां खातर नहीं, बेटियां खातर तो देखो जी, देखो किसे ने ई बाप हो, किसे ने बेटी प्यारी, किसे ने बेटे प्यारे। मन्ने अगर भगवान संतान देवे तो मैं आप सब तै भी कहूँ भी, कदे जिंदगी में अगर मेरे सुख हो, असल में तो है कोनी, हो तो मन्ने बेटी ज्यादा पसंद है, लेकिन गलत चाहे किसी के भी साथ हो रहा हो, चाहे वो कोई भी हो, चाहे उसने एक मौका मेरा बुरा भी करया होया हो, मैं उस चीज को नहीं देखूंगी, क्योंकि मैंने एक नया जीवन धारया है। ठीक है, तो मैं उसमें सबका सपोर्ट खातर बोलूंगी जी, चाहे वो कोई भी हो। अब मैं इन चीजां तै आगे आली हूँ, कौन के कहेगा, तो इन चीजां तै मन्ने कोई मतलब नहीं है आगे कि भी मेरी खातर कौन के कह रहा है। आप सबके प्यार तै, सपोर्ट तै मेरे ती 16 तारीख ने मेरे ती सिरसा गौशाला में सम्मान करण खातर बुलाया जा रहा है। और मेरे ती बनाणिये आप सब हो और ये देखणिये सारे हैं, दर्शना हरियाणवी ने बनाणिये। तो आप सबका बहुत बहुत आभार। हम तो सिर्फ एक माध्यम है, असली तो ये जो देखा ये है जी, बिल्कुल। ये है जी, क्योंकि मेरे धोरै चैनल आले कद आए जब 30,000 मेंबर हो गए। कईयां ने मेरे ती नू भी बोल्या, भाई मजबूरी में मैं सोशल मीडिया पै आई, मेरे घर आले ने मेरे ती स्क्रीन टच फोन ल्या के दिया था 2015 में, बार बार बताऊं हूँ। देखो, मेरी सासू ने, मेरे खसम ने, मेरी बाहण भाइयां ने मेरे ती सुख देण में कमी कोनी छोड़ राखी, लेकिन अगर मेरे ती किते न किते मतलब परेशान करया ना, तो ऊपरल्यां ने करया है। अर आड़े मैंने मार खाई है, ठीक है, क्योंकि हद तै ज्यादा मेरी बैकग्राउंड उठा ल्यो मेरा। एक घर तै दूसरा घर में आई, माँ गई, बाबू गया, भाई मेरा लिकड़ के जा रहा, मेरे दुखां ने भुगत के देखो एक बार। किस उम्र में माँ बाप चले गए थे? बाप का तो इसा वो था जी, जिस टाइम पे म्हारे बाप एक्सपायर होए थे ना, कह तो मैं पुलिस आले की बेटी थी कदे, मन्ने तो देखो देखे कोनी, म्हारे बाप पुलिसिये थे लेकिन पुलिस में थे। कह जिस टाइम पे मरे ना, उदन घर में म्हारे चाय चीनी तक कोनी थी, कच्छी पहरे हांड्या करती, कच्छी पहरे हांडू थी, इतना मेरे नू सोधी है, मन्ने बस इतनी सोधी है कि भाई किसे ने नू कही थी, तेरा पापा चल्या, मैं फूक दिया। मतलब उस टाइम पर तो हमने नू भी नहीं रोणा आवे था, भाई बाबू मरया अर हम रो ल्यां, ठीक है, सिर्फ नू सुण्या था, नू लागा था लोग कट्ठे हो रहे हैं आज थारे घरां, मतलब नहीं बेरा था। लेकिन माँ खोई है मन्ने कुछ साल पहले, भाई आज या फोटो में बैठी है, लेकिन माँ तै सीख्या है सब कुछ। एक विधवा माँ किस तरीके तै अपनी बेटियां ने पाले है, के के उसती सहन करना पड़े, वो मन्ने जी राख्या है। दिहाड़ी पै जाया करते माँ गेले। सुनोगे जी आप? बिल्कुल। आप नू मत सोचो यो चाले है, आपे आप बात करां, हम छह बाहण भाई। फिर आज मन्ने भी रुआओगी? रुआंदी कोनी जी, हकीकत बताऊंगी। मेरा गांव के, मेरे सासरे के सारे जुड़ रहे हैं मेरे गेले। चार बाहण हम, दो भाई, हम दिहाड़ी पै जांदे। हमने गात भी बिछाणा होया करता, अर या रियलिटी है। लोग म्हारे सारे ढाल के देखणिये होया करते, माँ बेटियां कानी, अर म्हामे सही होके भी गलत होया करती। यो जी राख्या है मन्ने, जद बोलूं औरां खातर, अर बोलूंगी, क्योंकि मेरी माँ ने वो सहन करया जो मेरी माँ ने कदे करया नहीं था। जिंदे जी तो मैं मेरी माँ ने सुख नहीं दे सकी, लेकिन मेरी माँ ऊपर बैठी ना, उसी माँ बहुत है संसार में, उन खातर, उन बाहणां खातर बोलूंगी, क्योंकि हमने जी राख्या है कि दुनिया के के कर दे है। मतलब जिन छोरियां के सिर पर बाप होवे, भाज भी ज्या ने, भाजोड़ियां ने उल्टी ल्या के, मेरे बोल किसे ने कड़वे लागे तो 14 बारी लागो, मेरा कोई चलान कोनी काटो, और जो काटण तो काट दियो, किसे पर काटा जांदा हो। भाजोड़ी, बालक ती कढ़वाड़ी छोरियां आदर है समाज में, लेकिन एक गरीब विधवा माँ की बेटियां का आदर नहीं है। ठीक है, वे उनने हर कोई ठोकर मारण आ जाएगा, उनका सहारा देण कोई नहीं आओगा जी। या रियलिटी है समाज की। और इसी बाहण अगर कोई देखदी हो, इसी माँ देखदी हो, एक थारी बेटी आज सोशल मीडिया पर थारी बनायोड़ी है दर्शना हरियाणवी, और थारी खातर बोलेगी, और बोलूंगी तो मन्ने खुशी मिलेगी कि जाणू मैं मेरी माँ खातर बोलूं आज। तो भाई भी सुण्या था कि बीमार चल रहा है, थोड़ा हौसला रखो। देखो जी, समस्या ना आवणा घर पा रहा है चारों तरफ तै, ठीक है। मतलब ओड़ा, ओड़ा घर ही होए। हाँ, घर अपणा पा रहा है, तकड़ा पा रहा है अपने तो भगवान। एक गठड़ी नू हो ना, थोड़ी रेतण ना हो दुख आली, इतना कत्ते नहीं मारे। लेकिन मेन बात वा है कि जी हिम्मत नहीं हारांगे।